हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं हूँ सीमा मौर्य। हेलो दोस्तों, नमस्ते प्रणाम। मैं हूँ किरण प्रजापति। और दोनों बहन मिलके आप लोग के बीच में गाड़ी गीत लेके आई हूँ। आप लोगों को कैसा लगेगा कमेंट करके ज़रूर बताइएगा आप लोग। और जितने भी नए लोग हैं आप लोग सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक ज़रूर करें। और मेरे चैनल का नाम है संगीत बाई किरण। गाली गीत सुनाएंगे, कैसा लगेगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। तो चलिए सुनाती हूँ। चलिए सुनाते हैं। तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में ससुरु का बहिनाया वारो के देलिन, गवारो के देलिन, हिंदू छोड़ मुसलमानों के देलिन, ओ जाके दई के भाभूत लई लेलिन, पंडित के दई के साहित पूछले अलिन, हमरे पापा के दई के होरिला लई लेलिन, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में बसुरु का बहिनाया वारो के देलिन, गवारो के देलिन, हिंदू छोड़ मुसलमानों के देलिन, ओ जाके दई के भाभूत लई लेलिन, पंडित के दई के साहित पूछ लेलिन, हमरे चाचा के दई के होरिला लई लेलिन, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में दुल्हा का बहिनाया वारो के देलिन, गवारो के देलिन, हिंदू छोड़ मुसलमानों के देलिन, ओ जाके दई के भाभूत लई लेलिन, पंडित के दई के साहित पूछ लेलिन, हमरे चाचा के दई के होरिला लई लेलिन, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में भांग भरी रसिया, तुमड़िन में देवरा का बहिनाया वारो के देलिन, गवारो के देलिन, हिंदू छोड़ मुसलमानों के देलिन, ओ जाके दई के भाभूत लई लेलिन, पंडित के दई के साहित पूछ लेलिन, भैया के दई के होरिला लई लेलिन, तुमड़िन में